सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वो लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, एक भोजपुरी इंडस्ट्री से बहुत ही बड़ा खबर निकल के सामने आ रहा है। वो लोग के बता दी कि एक बार फिर खेसारी लाल यादव और काजल रामानी की जोड़ी बहुत सारा रिकॉर्ड बना दिले बा। वो लोग के बता दी तो भोजपुरी के नंबर 1 जोड़ी तो बनिए गई बा, साथ साथ बहुत सारे रिकॉर्ड तोड़ दिल बा। लोग वो लोग बता दी तो खेसारी लाल यादव के 2018 में काजल रामानी के साथ जितना भी गाना आयल बा सब लगभग 50 मिलियन व्यूज मिल गई बा यूट्यूब पर, जो वो अपने आप में बहुत ही बड़ा बात बटे, सुपर डुपर हिट हो चुका बा खेसारी लाल यादव के सारा गाना। इसे रोल के बता दी तो खेसारी लाल यादव के फिल्म आई रहे बलम जी आई लव यू, साथ साथ संघर्ष आई रहे, ओकर सारा गाना जो की काफी सुपर डुपर हिट भइल, उस सारा गाना के वीडियो चल गई बा 50 मिलियन तक ले चल गई बा यूट्यूब पर, जो वो अपने आप में बहुत ही बड़ा बात बा। खेसारी लाल यादव 2018 में लगातार परचम लहराइले बने और आशा कही जाता कि 2019 में भी खेसारी लाल यादव के जलवा बरकरार रही है। इसे रोल के बता दी तो खेसारी लाल यादव लगातार भोजपुरी इंडस्ट्री में एक नंबर पर बनल बड़े। इसे लोग कमेंट करके बताई कि खेसारी लाल यादव का 2019 में भी जलवा बरकरार रखियन। ऐसे यह रहा का खबर जो की छपरा जिला भोजपुरी रउआ लोग खातिर लेके आई। अगर रउआ लोग के वीडियो बहुत ही अच्छा लागल तो वीडियो के लाइक करी, शेयर करी, कमेंट करी। अगर अभी चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करी। वही जब बगल में घंटी वाला बटन हुई ओकरो के दबाओ ना भूली, ताकि रउआ लोग के अपडेट आसानी से मिल सको। धन्यवाद।